सब्जी नहीं मिलत हे, करेला ल खाए नहीं, लौकी सुहाए नहीं और टमाटर। कोन जनी नैना ताना खोजत रहिथे, थोड़को नहीं हे चैना मन भटकत रहिथे। गुपचुप ला मुरकू ला खा डरे तैं। ये देखे, तरिहरी नाना मोर नाना सुवन, जर गे हाथ ह मोर। त कोन जनी वो काय खातिर खाए बर लुकलुकावत हे, कोन जनी वो काय खातिर खाए बर लुकलुकावत हे, त कभू अनारदाना मंगाथे, आज कुकरी खाए बर ललचावत हे। त जय जोहार संगवारी, कइसे हो? स्वागत हे आज के एक नवा ब्लॉग वीडियो म। त हमर मयारू एदे आज कुकरी खाए के ला शौक हे, तो फिर बने रहू। हो सकथे कि बहुत झन संगवारी मन ह चिकन वगैरह नहीं खात होही और कई कई झन मन ला पसंद नहीं आवे, तो वो संगवारी मन ला मोर तरफ से सॉरी हे, अगर बुरा लगत होही चिकन वगैरह ह तो ठीक है संगवारी। लेकिन बहुत झन के, मतलब बहुत झन के नहीं, दो चार झन के बहुत पहली, एक दो महीना पहली कमेंट आए से भैया चिकन वगैरह रेसिपी दिखाओ करके, और आज खात हन तो आज अच्छा मौका है तो, और अच्छा बनाथे भी, इतना जबरदस्त बनाथे ना चिकन ला कि का बताऊं। हालांकि सिट्ठा उट्ठा करथे तो अलग चीज हरे, नहीं मीठा वो अलग चीज हरे, लेकिन बनाथे जबरदस्त। तो संगवारी बने रहू, अब चिकन बनाथन तो चिकन लाए ल पड़ही, ठीक है। तो सबसे पहले चलथन चिकन लाए बर, संगवारी बने रहू ब्लॉग में। संगवारी देख सकथो कुछ सब्जी नहीं मिलत हे, करेला ल खाए नहीं, लौकी सुहाए नहीं और टमाटर तो देख सकथो कैसे दिखत हे, लेकिन घर में जाबे तो ओकर डिमांड देखबे, मतलब घर में जाए के बाद ना, हाँ ये पसंद नहीं है, वो पसंद नहीं है, ऐसे करके बोले। और देख सकथो मैं बाजार में खुद हूँ और मंगाए हे चिकन, लेकिन चिकन चालू है कि बंद हो गए पता नहीं, काबर के टाइम हो गए रहिसे, ट्रैफिक जाम रहिसे, मैं वीडियो नहीं बना पाया संगवारी हो। यहाँ से लेके यहाँ तक चिकन दुकान खाली ओदे पास हवय। तो ठीक है संगवारी, बने रहू, चिकन कटिंग करत नहीं दिखाऊँ मैं, काबर कि कई कई झन ला अच्छा लगथे, कई झन ला अच्छा नहीं लगे। ठीक। एक घंटा हो गया पता है एकदम। जाम रहिसे गा, ट्रैफिक जाम रहिसे, ते मुरकू भूंजी डरेस ना जी। तो नहीं भूंजी, भूख में मारा आदमी है और कहीं पे लो, ए ते तोर बर गुपचुप लाने जी, ये दे। अच्छा है। संगवारी हो, मोला हो गई थोड़ा सा लेट। अपन देखे हो वीडियो ना, बाजार में घूमत रहे हैं। अरे ते का बना के रखे मुरकू, कैसन तोला कही चला खाए खाए के मन भाथे। तोला भाए हे, तोला भाए हे का? खुदे अच्छा से भराती त मैं का करा? त संगवारी हो, बढ़िया चिकन ला धो धुआ के मस्त धोइस हे, ओखर बाद एमा ओइर देहन, जीरा के फोरन डाले हे, ओकर बाद डाले हे जीरा। मात्र ओनली जीरा के। अब एला बागरी आगे हे खोए के। अउ अच्छा से काय बर रख देथन। मसाला चालू हो गए हे। का का मसाला डालत हस? प्याज, टमाटर, लहसुन। प्याज, टमाटर अउ लहसुन। त काबर रोवत हस? एक चुप कावत प्याज। मैं करूं क्या? ते हाथ रो डाल दियो। ये दे लहसुन हे और प्याज हे और टमाटर ला तको डाले संगवारी हो। और बहुत सारा मसाला डलथे, लेकिन हमन ला उतना ज़्यादा मसाला अच्छा नहीं लगे, ना ही उतना ज़्यादा मसाला वाला सब्जी खाना चाहिए मोर हिसाब से। भाई आप मन के चॉइस के हिसाब से, ठीक है संगवारी, बने रहो। संगवारी, जब अइसने कुकरी बनथे घर में ना, मोला बस एक ही गाना याद आथे, का पता है? हे कुकरी ते रांध गोरी चखना मा वो, भात नहीं तो खावों मैं हा मखना मा वो। काबर बताओं, मैं मखना तको लाए हूँ, ए दे। पहले भाप ला निकाल ले, ओकर बाद ऐसे हाथ में धर के निकाल ले। तो अच्छा खासा लाल हो चुके हे दे। तो फिर ये हो गई संगवारी मस्त एकदम बरी टाइप के लाल, सोयाबीन बरी टाइप के, लेकिन मोला तेल ज़्यादा दिखत संगवारी हो। डालत हे प्याज, ओकर बाद मसाला डालही, है ना? बाकी ले इतना ज़्यादा झार उठत हे और अब महतारी मन बनाथव, दीदी मन बनाथव, भाभी मन बनाथव, बढ़िया टाइप से बनाथव, अपने मन हे, बहुत ज़्यादा झार उठत हे, मतलब झार के मतलब प्याज के जो झाँकी मारथे ना वो वाला। त अभी संगवारी हो मसाला डाल दे हे, लेकिन एला भूंजे बर तोपे लगथे हल्का वाला गैस में। तभी संगवारी 2 मिनट हो गए, नहीं फिर 2 मिनट के ज़्यादा होही त फिर राई छाई हो सकथे। तो एला खोल के देखना है। खोलो ना, ये देखिए, तरी हरी नाना मोर नाना सुवन, जर गे हाथ ह मोर। ये तो खाली गुपचुप खवई में, एहम खवई में व्यस्त है, मुरकू खवई में। तो हो गए संगवारी बढ़िया एकदम भुंजा गे हे गा। भुंजा गे कहाथे, अब एमा डलात हे हल्दी, मिर्ची, अउ मिर्ची, धनिया, अउ डालिस हे नमक। का लगत हे? मारे दे। मुरकू ला भी खातेच रही साथ कटोरी में रहे। ये दे। आती भूख लगतेच हे किथे, फेर कोन जनी नैना ताला खोजत रहिथे, थोड़को नइ हे चैना मन भटकत रहिथे। गुपचुप ला मुरकू ला खा डरे तैं। हे, कइसे कहव तोर से प्यार हो गे हे। अब डालिस संगवारी में पानी दे दे। पानी। एला थोड़ा सी दे देती, मतला देना है। ओकर बाद दे। उसके बाद इसको डालना है, इसको थोड़ा देर पकने देना है। मैं देखा हूँ गा। अई हम देखे हैं, इसको नहीं डालना, उसको तोपो। इसको तोपने से ना अच्छा फ्लेवर आथे। ये का जानही गा, मैं नानचक में ना बिक्कट खाना बनाए। और देख, रसा डले के बाद कितना सारा हो गया। नहीं, आज के कमी लगत हे। तो एक मतलब मैं नानत नानत आधा बीच में कुकुर ला दे दें। हो। अउ तो बे। संगवारी, थोड़ा से अउ भुंजाए के बाद एमा डालही पानी, ना गा? हाँ। ये दे। अभी पानी डाले में संगवारी, थोड़ा सा डबकही, ओकर बाद में निकालबो। डबकही से, डबकत संगवारी हो, थोड़ा से डबक, फिर पानी डाल। और बगल में बर्तन मांजत हे, त सोरात होही। डालत हे संगवारी हो धनिया, कई झन मन उतारे के बाद डालथे, लेकिन ये ह ना कच्चा लगथे किथे, काबर कि ये ह मंगल ग्रह से आए हे ना, तेखर सेती ये ह एला कच्चा लगथे। उसके बाद मसाला को मसाला। हैं? डाला। अभी डबक चुके संगवारी मस्त अच्छा तरीका से। अब डालिए एमा मसाला। ये बन गया आज के कुकरी साग। खुशबू है इसका, बड़ा आत है। तहूँ ला आत? खुशबू आत। वाह, सूंघ दिस। तो बहुत अच्छा तरीका से खुशबू आ संगवारी, मस्त एकदम मसाला वाला। ठीक है, अब बन गए है। अब पारी है टेस्टिंग। तो बने रहो, टेस्टिंग कैसे, अपना तो ले रुके ना, टेस्टिंग कैसे जान के जाना, ठीक है। तो उतना अपना रसा रखे संगवारी हो, काबर कि हमन ह वो फर वर ज़्यादा अच्छा नहीं लगे हमन ला। तो तरी वगैरह अच्छा लगता है, तो तरी वाला खाता रहना, तो उतने कन में उतारा थे। अब टेस्टिंग के बारी है। तो हो गए संगवारी फाइनली खाए के बेरा, और तुम्हार भौजी है और तुम्हार दीदी है निकालत है खाना। ये दे, डालिए एमा कुकरी साग। कुकरी साग तको बढ़िया मस्त दिखत हे। अब बारी है संगवारी हो टेस्टिंग के। ठीक है, बता। मारे लगही संगवारी हो तुम्हार भौजी ला, मारे लगही एला। मस्त बना है, एकदम मस्त और एकदम ही बेस्ट है। पितर पाख में ना थोकन खाना बचा के रखथे गा, जाने। हमर तो पितर मान, मान, मान। कोनो माने तभो ले घर में रखे जाथे। डोकरी दाई रही तब बतावे हमर संगवारी हो, पितर पाख में ना खाना पीना बचा के रखथे, समझ गेस? हे की करत हे। तो संगवारी हो, वीडियो ला आज के यहीं पर एंड करते हैं और चिकन के सब्जी हमारे यहाँ बहुत बेहतरीन बने रहिस हे, हालांकि चुप रहिस, अलग चीज़ है। और वीडियो में नवा हो, अरे चैनल में नवा हो, चैनल सब्सक्राइब कर लो, वीडियो अच्छा लगे तो वीडियो लाइक कर दो, ठीक है संगवारी। मिलते कुछ अच्छे वीडियो में, तब तक के लिए मया दुलार बनाए रहो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। और हाँ, अगर चिकन वाला मन तो अभी तक के नहीं देखे होही, अगर कोनो ला चिकन वाला वीडियो बुरा लगी होही, ओखर लिए दिल से सॉरी, सॉरी, सॉरी।